ये दाई, सरहा सरहा भांटा ल बेचथे, अइलहा अइलहा भाजी ल बेचथे, हैं? अउ सरहा सरहा ए टमाटर ल बेचथे कि नहीं? अउ हमर पारा तो मही बेचथों कहिके अब्बड़ अकन पानी डाल देथे, अउ इमली घोर देथे, अउ वो राड़ी अरे, या कमलेश ला देख, हैं? साले ला देख, अपन डौकी कर अतिक स्थिति कर अइसे हो गे, कमलेश ला भड़का डाले हों। फिर वो हाथ देख तो, अपन डौकी साग भाजी बेचवात हे। अब एक झन, ये बीरेन, हैं? एला देख, अतिक जड़वा धंधा पानी, करोड़पति लखपति आदमी, अपन डौकी कर ये मही बेचवात हे। रुक जा, यहू ल भड़का देथों अउ उहू ल भड़का देथों, मजा आही, ताकि इकर दोनों के बीच में झगड़ा लड़ाई होत रहय अउ फूट हो जाए। चल तो चलना चाहिए। ले सब्जी ले ले वो, सब्जी ले ले। ले सब्जी ले ले वो। भांटा रखे, टमाटर ताजा ताजा ले। सब्जी लेबे दाई? ले उतार ना, तब तो बताहूँ। कतका किलो देथस? एकदम सस्ता हावे। भांटा कतका लगाए? भांटा 10 रुपया किलो। अउ टमाटर? टमाटर 10 रुपया के किलो। भाजी हा 5 रुपया पाव। अउ ये आलू? आलू हा, आलू ला लेते हा, पूछत हस त 25 रुपया लगा दूँ किलो ला। प्याज? प्याज हा 40 रुपया किलो हावे। हाँ। ले का दो, जल्दी बता, बोहनी बट्टा टाइम हावे। भांटा दे दे। भांटा दे दो। ये दे। 10 रुपया देबे। अरे, इकर मन के ये दिन आ गे। अच्छा, अपन बाई ल सब्जी बेचवात हे। रुक जा, रुक जा, मैं थोड़ा बाल वाल लगा लेथों अउ जाके अच्छा भड़का देथों, मजा आ जाही। चल रे भैया। अच्छा, ये बाल ला लगा लेथों, तहन नी पहचानी, अच्छा भड़का दूँ ये मन ला। अब चल, चलना चाहिए। ले, काल देहा पैसा। ले, काली दे देबे त ना। हाँ। भुलाबे मत। नहीं भुलाओं। ले सब्जी ले गा सब्जी। ले सब्जी ले ले। ये वो? काय गा? काय बेचत हस वो? ते कैसे एक भंवर किंजरवात हस गा मोला? अरे, का हो गे? देखा ना, काय बेचत हस? त साग भाजी बेचत हूँ। ऐसे का? लेबे त उतार। ले लूहूँ ना, लूहूँ ना। हाँ, ले बता। कैसे लगा हस? हैं? कैसे लगा हस भांटा ला? 10 रुपया किलो। 10 रुपया किलो? हाँ। अच्छा, ये का भाजी है वो? ये बर्रे भाजी है गा। हाँ? मत, दूर से देख के बात कर। अरे, त छू देंव त छुआ गे का वो? वाह, खराब हो जाही नहीं गा। अरे सुन तो, काय? एक ठन बात बतात हों तो। का बात? बताओं? हाँ। वो बीरेन के बाई हा वो, बीरेन के बाई हा, वो पारा वाले। मोटिया? हाँ। भैंसिया? भैंसी मोटी तगड़ी ते हा। हाँ। काय कहत रहिस हे? कैसे कहत रहिस? तोला कहत रहिस हे। मोला कहत रहिस हे? तोला कहत रहिस हे, कमलेश के डौकी हा, हाँ। हैं? नकटी हमरे पारा तो तरफ बेचे बर आथे, अउ सरहा सरहा भांटा ल बेचथे, अइलहा अइलहा भाजी ल बेचथे, हैं? अउ सरहा सरहा ए टमाटर ल बेचथे कि नहीं? अउ हमरे पारा तो बेचथे, सरहा गलहा माल ला कहिके ना, अब्बड़ बखानत रहिस हे। ते सही कहत हस? हाँ, मैं सही कहत, बीरेन के बाई उसने कहत रहिस तोला। वइसने कहत रहिस? हाँ, सरहा सरहा ला हमरे पारा म आके बेचथे, अउ पैसा कमा कमा के धन दौलत जोड़त हे, इसी के कहत रहिस भाई। देखे, वो राड़ी दुखाई ला, मैं का बिगाड़े हूँ, जब मोर धंधा पानी ला नाश करत हे वो, हाँ? मोर नाम मत लेबे भाई, मोर मैं हाँ, आज तक तोला राम नहीं भजत हों मैं, हाँ? हाँ। अपन काम से काम रखे रथों, कते, ती बता, एक, ए सड़ा गुना है बे, नहीं। बता, देख, अबे ताजा, ताजा देख, हाँ, ये देख, ताजा है, ताजा है, ताजा है, ताजा है। सेमी देख, देख, सेमी देख, कतना हाँ? ताजा दिखत, लेकिन उसने कहत रहिस भाई। वइसने कहिस हे? हाँ, मैं सुने हूँ। ते सुने? हाँ, सुने हूँ। पक्का सुने? हाँ, लेकिन मोर नाम मत बताबे भाई। आन दे, मोरो मोहल्ला में ही नहीं। हाँ। तोला कुट कुट ले कुचल के मारहूँ, देखबे वो दुखाई ला। ले, जा, वो हटे उठा। ले, वो हाथ। हाँ। मोर दिमाग ला खराब कर दे, हम का स्थिति से निकल, हम जान। ले, जाओ। आन दे, ओकर मजा बता, हाँ। ले दही ले लेवा, दही 10 रुपया के तीन गिलास दही ले ला, दही मस्त खट्टा हे। आलू नहीं बता तो। बढ़िया खट्टा हे बहिनी, ले लेवा। 10 रुपया तीन गिलास। 10 के तीन गिलास। हाँ, ले दे। बैठ ना तो। बैठ। मस्त खट्टा हे, साग वाग। हाँ, अउ लाबे नोनी दही हो। देख ले दे बढ़िया। हाँ। ले तोरेच में लेबो, लाए करबे दही। हाँ। मैं तो आते जाते तो दे पैसा। हाँ। देख ले बढ़िया खट्टा हाँ, हवय। हाँ। ते नोनी लाओ 10 रुपया। चल दई, अब एदे बढ़िया कमा डारेन। अउ एक आध ठाव। हाँ बहिनी, जात हँव। मही ले लो, मही, 10 रुपया के तीन गिलास। ले ले परदेसी ये 10 के तीन गिलास। तोर गाँव आयो। बढ़िया हे, दूध ले ले, दूध ले ले परदेसी बाबू। अरे ये पगली, अरे आ तो, काय बेचत हस वो? दही बेचत हँव। दही बेचत हस कि मही बेचत हस वो? आई मही हे गा। मही बेचत हस? कइसे लगा हस मही ला? 10 रुपया के तीन गिलास। ताजा हे, बने खट्टा हे वो? हाँ गा, ते छोड़ भाई गे। कइसे देत हस? 10 रुपया के तीन गिलास। 10 रुपया के तीन गिलास? चार गिलास नइ देस वो? तोला तीन दे दे हमें। त दे दे, त दे दे। अउ सुन तो एक ठन बात, यहाँ तो। वो काय कहत रहिस बताओं? वो कमलेश के बाई हे वो। कोन कमलेश के? वो साग भाजी बेचथे नहीं, डौकी। हाँ, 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 ते काय कहत रहिस तोला? आय, काय कहत रहिस बताओं? मही बेचत हों कहिके, अब्बड़ अकन पानी डाल देथे, अउ इमली घोर देथे। अब वो राड़ी दुखाई हे, हमरे पारा में मही ल बेचथे कहिके, एकदम तू गाली देत रहिस। कब कहत रहिस तोला? आजे कहत रहिस, देख, मोर नाम मत लेबे भाई, बता देत। ठीक हे ना, एकदम गाली देत रहिस तोला। कोन मेर उसने करके बेचे, देख तो कतका अच्छा दिखथे। हाँ, वो, ये देख, ये खट्टा हे वो, ये देख। चीख के देख ना। एकदम खट्टा हे वो। तेला पानी डाल के बेचथे कहिके एकदम गाली गलौज देत रहिस तोला। अब वो सड़हा कर कर बेचथे ना, अब हम तो नहीं कहन कुछ। मैं नहीं जानों भाई, ते जान, लेकिन एकदम तोला गाली देत रहिस, मैं जानथों भाई, मैं जानत हूँ। ले ना, ओला बताहाँ मैं, हमरो पारा नहीं आही वो। अब मजा आही अब। ओ डहन ओला सब्जी वाले ल भड़का दे हँव, अउ ये डहन मही वाले ल भड़का दे हँव। ये मन दुनों झन ना आय, बहुत औकात वाले आदमी के कहत रहिस नहीं, जब दुनों झन के झगड़ा मातही ना, तब मजा आ जाही। चल तो चलना चाहिए। अरे छोटी, तोर दीदी कहाँ हे? तोर नसा फट गिस। कहाँ हे तेला बता, कहाँ हे तेला बता। काम म गे हे अपन सब्जी बेचे। सब्जी बेचे गे हे? ता? सब्जी बेचे गे हे? ता? ए छोटी, ए ले उतार, जल्दी उतार। ए दादा, मोर तो करमे फूट गे। ए दई वो, पानी वानी ला के दे बहिनी। हाँ, ला के ए दई मोर कनिहा। कइसे? हट गे तो नशा, होश में आ गे हस। अरे मैं नहीं जानत रहेंव मोला इतना ज्यादा हो जाही कहिके नशा। यहाँ गाड़ी मन के देखत हस गति का करके ला हस तेला। अउ तोर मोबाइल कहाँ हे तेला पहली बता। ए ले दीदी पानी। पता नहीं कहाँ हे मोबाइल ह। रुक तो मैं घर डहर ले आत हूँ देख के। कुछू के होश नहीं हे दादा। मोबाइलो ह तो नहीं मिलिस। हाँ ले जा, बने पिए तो कोन दिमाग दे हे पिए के तेला पहली बता। अतना थकासी देखत हस हाथ मंझन कोन साग भाजी बेच के आत हस, तोर हाथ ले हमला कमाए लगत हे। अउ ते सुनत हस? हाँ। वो, अरे वो मही बेचथे तेकर काय, ओकर आदमी का नाम हे? अरे ओला देखे रहे, बीरेन नाम हे। हाँ, ओकर औरत हा, ओकर हाँ। डौकी हा, हाँ। हाँ, ओ एक झन बेचारा भला आदमी हा रे, हाँ। बेच के आत रहो पारी ले। हाँ। हैं? ते बतातिस कथे कि मोला सामान मन ला, एक कोचरहा भांटा, टमाटर, अउ ये लाहा भाजी ल बेचथे करके जगह जगह मोर निंदा करत रहिस कथे। ओला तेहा समझा देबे तोर संगवारी ला। तोला कोन बतात रहिस हे भाई? अरे एक झन कोन हरे नहीं जानो, मैं नहीं चिन्हों भाई, वो बेचारा ला, वो भला आदमी होही, वो जे मोला अच्छाई करात होही, तेही होही। ओ साले हर तो नो हे मोला गरीब बना दिहिस। अब महू ला ते नाय बाय बोले रहिस हे भाई, महू कर चक्कर में दारू रू पी डर रहे। ते का सोचथस ओ, ते मुंह लुका लुका के? अरे मैं सोचत हंव कि महू ले एक झन कोई मिले रहिस हे भाई, तो जैसे जैसे बात हे ऐसे कहे रहिस हे, अब महू ह पी पाए ले भिड़ गे रहे, अब महू ओकरे कारण गिरे हपटे रहे। सुन ना, वो बुढ़िया कन थोड़े हवय। वो इसने हाबे। झुलपहा चुंदी के? हाँ, हाँ, एकदम घुंघालो ऐसे से यहाँ, यहाँ तक ओकर चुंदी ओढ़ने रहिस हे। अरे वो ढोल ढोल हर तो नहीं बोले हे तोला कुछ? अरे, वो डोल डोल कोन हे ते नहीं जानो मैं, हाँ? हाँ। पर ओकर चुंदी हा पूरा यहाँ तक गिरे रहिस। पर ना, जब वो गोठियात रहिस ना, हाँ। ओकर आवाज मोला पक्का ढोलढोल असन लगत रहिस, पर मैं पहचान नहीं पाऊँ। वो साले ढोलढोले हर होहे लगत हे, तभे मैं ओखरे चक्कर में दारू पानी पी के गाड़ी मोटर सब ल पटक डरे, मोबाइल के कुछ के अता पता नहीं। का वो तो ढोलढोल बोले रहिस तभे पिए रहिस हो? अरे वो ढोलढोल ह तो मोला बोले रहिस हे, रास्ता में मिलिस त। त वो का बोल दे रहिस हे? ये बोले रहिस हे कि तोर घर वाली ह मोबाइल में आय बाय गोठियात हेवय, अउ कहाँ मेला ठेला के, अइसे कहिके ओही ढोलढोले हरे। भाई त वो रोगहा बेर्रा मोला का बदनाम करथे वो? हाँ, रुक, ओकर मजा मैं बतात, बइठे रहा। अरे रुक ना, रुक ना, महू त ये सब्जी ला ले। ते धर, मैं चप्पल पहन के आवत, ओकर मजा बता जाहूँ। मैं सही बता दी, मही डौकी गुलाम बन गए। अरे भाई, ले चल, मही लेके जाता हूँ, चल। अरे, कइसे करथस रे? साले मोबाइल के चक्कर में अंधा हो गया तैं। का होगे भैया? जा तो तोर भौजी ल बोल चाय वाय बनाही। अरे भौजी तो मही बेचे गे हे गा। मही बेचे गे हे? हव, मही बेचे गे हे। वो कब ले मही बेचे धर लिस रे? अब मैं नहीं जाना, तुमन जाना हे। अरे, सुन तो, सुन तो। का होगे? ए तैं का करत हस? मही बेचे गे रहेंव, का करहूँ? तोर असन डौका पाके मोला अबे दे मही दही बेचे बर लागत। भगवान। कोने तोला कहे मही बेचे ल बोलिस हे? त का चीज ला करंव अउ मैं हा? घर में हे तेला खा। अच्छा? हाँ, आज खाबे, काल खाबे, अउ परसों दिन तेखर में मंगा। हे भगवान, तोला कोन उसने कहि दिस हवय जी? कब गोठिया डारे में हवा? भाई, भाई, ओती तेती बात ला ना मत निकाल तैं हवा, तेला मैं जानथंव। थके मांदे आ रहिबे, अउ दिन भर के काव, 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 काव करत रहथस। पानी ल पूछ ले कर कम से कम, तैं कमाए नहीं जाथस त तोर डौकी त कमात हे। सुन ना, मोर रहते तोला दही मही बेचे के जरूरत नहीं हे, तोला बता देंव मैं हा। हाँ जी, सुन ना, बैठ ना, बैठ ना एक कन, बैठ ना। काय बता तो? वो कमलेश के बाई ला जानथस? हाँ, हाँ, वो साग भाजी बेचथे। हाव, हाव। अच्छा, हाँ, हाँ। वो एहे बतात रहिस मोला, एकदम घुंघरालू रहिस हवय, पर चुंदी हवा। हाँ। वो घुंघरालू चुंदी वाला ह मोला कहत रहिस हे। का कहत रहिस हे? कमलेश के डौकी ह, हाँ। मोला कहत रहिस हवय। हाँ। पानी म, दही म अपन, हाँ। का का पानी मिला देथे, इमली ला निचोड़ के डाल देथे, नींबू डाल देथे, उसने कर करके खट्टा बना बना के बेचथे, अइसे कहि के कहत रहिस हे। कब करे हन, अच्छा। देख तो, ये कत्ता सुंदर हवय, एमन सब। ये तो एक नंबर मही हे। देख रहे। हाँ, कन्ना जी। भारी खट्टा हे। उसने कहत रहिस हवय, मोला लेत बता। अच्छा। इतना अच्छा चलत हे मोर धंधा हवा, तेला आगी लगाए बर तुले हवय। समझा देबे तहूँ हा ओला, मैं नहीं जानंव तोर संगी फंगी ला। साले के चक्कर में मैं जुआ चिट्टी खेले ल धरे रहेंव। उही अच्छा बोले रहिस हे मोला। कोन कहे रहिस हे? उही हा, उही ओकर ढोल ढोल ना हे, अइसे झुलझुरालू बाल हे, अइसे अइसे वाले। तो ओकर चुंदी छोटे छोटे रिहिस हवय का जी? हाँ, हाँ, अइसे अइसे लमे रिहिस हे। हाँ, हाँ। ढोल ढोल वाला? हाँ, ढोल ढोल साले हा। कहाँ ओकरे कस आवाज आत रिहिस हवय एकदम से। ओहो। वो काबर लड़वाना चाहत हे हमन ला? बने डौकी डौकी चलाथन त ओकर जी म नहीं सहात हे। उही छा मोला बता रिहिस हे कि मोबाइल में तोर बाई हा गोठियाथे। अइसे कि उही छा बता रिहिस मोला। मोर ऊपर शक करत रहे हवस। वो रोगहा मरहा किरहा हा मोला बदनाम करत हवय, उसने उसने कहि कहि के। सुन ना। ये मैं दिन भर घर में बोजाय रथंव मैं, वो नहीं दिखे का? तैं धंधा पानी छोड़, वो साले ल कस के दुहनबो, चल तो आज। हाँ। हैं? तहूँ छोड़ दे जी, चल, चल, ठीक है। अब झगड़ा नहीं होना है। हाँ, चल, चल, चल। ओला मैं बताना चल तो आज, ये वही चल, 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 चल। चला तो बताबो साले ढोल ढोल ला, ओहा कइसे कइसे इसना शब्द बोले हे वह। बताहा, बताहा करके बोला, अच्छा से कूटबे ओला। अच्छा से कूटिया ओला। चला रे, चल रे, तहूँ चल रे, आज साले ला तो दुहनबो कस के रे। चल तो चल। अरे, बीरेन भाई, का होगे गा? अरे, वो ढोल ढोल ला जानथस ना? हाँ, वो साले ढोल ढोल ला? हाँ, हाँ। वो साले मोर घर में आगी लगा हे। अरे, मोरो घर में आगी लगा हे। अच्छा? हाँ, ये दे देख ना, सब्जी उब्जी बेचे कर आने बाने के आय बाय बोलत रहिस हे वो। ओ मोरो घर में मोर बाई भड़का हे। बाबू ला जिसने मोला भड़का हे। कहत रहिस हवय। तोला का कहत रहिस हे, बता तो। अरे ये हा, ते कइसे हो? ते जगह जगह मोर निंदा करत हस के कचरा भाटा ला टमाटर धर के घूमथे करके, मैं तोला कब का हाँ। कइसे करस मोला? मैं तोला का केहेंव? अरे तुमन तो शांत होवा। मोर बात ला सुना। सुना, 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 रुक, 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 रुक। ये साले ढोल ढोल हे ना, हमन ला लड़वात झगड़वात हे। अब तुमन ढोल ढोल के बात में आके तुमन अपने अपन लड़े ल भिड़ गे हा। कइसे तुमन सुन ना। समझा ना भाई, हाँ। चल ठीक हे, यू कुछ भी बोलिस होहय कि नहीं बोलिस होहय, ठीक हे, तहूँ बोले होबे, नहीं बोले होबे, लेकिन वो ढोल ढोल बोला ना, हाँ? ओखर ना, सुन ना, चला तो, चला, चला, चला तो, चली, चला। अरे वाह, का बात हे यार, कमलेश अउ बीरेन ह बढ़िया अपन अपन बाई ल धर के आथे, कहीं मोर खातरी वातरी करे बर तो नहीं आथे, निमंत्रण वगैरह दे बर। चल तो एकन मिल लेथों ओकरे मन सन। अरे जयराम, जयराम। जयराम। अरे जयराम। अरे जयराम। जयराम। का बात हे, पूरा फैमिली पहुंचत हो, कहीं शादी बर में हम जात हो, महूं ल लेगे बर आत हो, ए, कैसे कर? ना। आई, आई, काय? अरे, अरे, काय भाई? अरे, ये दाई, ये दाई। कैसे? घर में लड़वाई झगड़वाई वाला काम न कर सकता। काय करे? यही हरे ना? मैं कब बोले हूँ? एक कर रुक, मैं कब बोले हूँ कि अपन मही में नींबू निचो के लेके पकड़े ना, एला पकड़े। मैं कब कहे हवे सड़हा कोचरहा ला बेचथे कहिके? ओ, कोन हे कि? कोन हे कि? अउ मोर बाई ह काखर में बात करथे ते एक मोला बताए हे। कोन हे कि? अउ मोर बाई ले त का का बोले रहे, मैं दरुहा बन गया, पूरा मोर गाड़ी उड़ी सब पचका गे, उचका गे। अब का स्वागत मोर करे जाए? ये नहीं, ये नहीं, रुक, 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 रुक। सुन। हाँ। ओ ह फकट राम हे। फकट राम हे, डौकी लइका हे ही नहीं ओकर। हमू साले फकट राम। अरे, हमू मन ला लड़वा झगड़वाथे। हमन ला लड़े के जरूरत नहीं हे। हाँ। ठीक हे? हाँ। आज के बाद हमन लड़ाई झगड़ा नहीं होन। सुन ले रहा। अउ कोखरो बात में नहीं आना हे। हाँ। ठीक हे? हाँ। कोई कुछू कहे। हाँ। एक कान से सुन, दूसरा से निकाल। सुन ले। ठीक हे? हाँ, हाँ। बोला सुना। दे, निकाल दे। हाँ। ठीक हे? चला। चला, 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 चला। अब चला भाई, चला। चला, चला।